हेलो गाइस, तमार खूब खूब स्वागत है फिर एक नवा व्लॉग में। और आज ने व्लॉग में आपणे बनावणा वाला हाँ सीएल वाली भाजी, वे भी खाटी सा मा। ते तमो व्लॉग ने एंड तक बनिए रहजो। फटाफट स्टार्ट करा। अबार मु खेतर ने वसो वस उबो हूँ और मैं आती मार मम्मी। यो रे जे मार मम्मी, चश्मा आवी गया ही। गाइस, एक बात फिर को, अगले साल भी हमें भाजी बनावी थी सीएल वाले, पर वे गिर जी भाजी बनावी थी। तो वेने लिंक मु डिस्क्रिप्शन बॉक्स में आली, तो वे भी किम बने तमो जोई दरजो, ओके? हाँ, जोई दरजो तमो। लेड़ो फटाफट शूट हम भाजी। ये भाजी है, ये जो मार मम्मी भाजी सूटी रही है, ये भी भाजी केवाय। भाजी। की भाजी? सीएल की। ते सीएल ने भाजी पहले आपणी पोर भी बनावी थी, पतो है तमी? बथुआ वाली। सीएल ने भाजी और बथुआ एम अणी हाट ते कही, तमारे एमने हूँ कही कमेंट करजो, ठीक है? तमो क्यों जो हो यू भी पालजो, ताकि हूँ एक बीजा ने एमने हूँ चीजें हूँ कही एम पतो पड़े आपणी। ते मैं पाल दीदू, हमारे एमने हूँ कही, तमारे एमने हूँ कही, तमो पालजो। वैसे गाइस, ये भाजी कई तरीके हूँ बनी है के, पण हमें तो खाली एक ते गिरजी भाजी और एक ये खाटी सा मा। अणा पहले तमे जुजा है आपणे हूँ के खाटी सा मा पेड़ा, वी भी व्लॉग जुजो है। आपणे देसी देसी तरीका में बनावता रहा मैं। मो और मार मम्मी बेन ने कई कलाकार है, पता है, कई खतरनाक खतरनाक खावा बनावा, नी मम्मी? एवा थोड़ोक फरतो फरतो एमने जाई आवो, हमार आई ही, मोटा आई। पण कनी, वा एम कहता तक मो तमे आते एक बे वीडियो में આવી गयो हूँ, ते मो कईक फेमस थाई गयो हूँ एम। है के मार बापा ने मामा कोजावाड़ा हाड़ी है के? ते तणे एमने कईक फेमस थाई गए हैं, जगह जगह फेमस थाई गए। ओकरो आई। पाणी दारो गाऊ हमार। हूँ बात की थी। ते बढ़िया काम है, वाह, करो, करो। ते करवो ज पड़े एक माई। हाँ, बीजू कोण नहीं करे हूँ? ना, ये करूँ नहीं है। अच्छा, तमो ज करो? मो ज करो। आई जो, तमो वीडियो में आज तमो कतरो फेमस थाई गयो, पतो है? कतरो था जो, है? कई फेरा આવી गई। कई फेरा आए, हमार खतरनाक एक्टिंग कर दी, एमने कराई। हाँ, करो। जो, या। हाँ। हाँ। वीडियो बनावो जो मोरे। हाँ, जो। आज कह जो वीडियो बनावो जो मोरे एम ते गाइस, तमो भी शेयर कर दियो ना जो आपणे। और जाइन आई फटाफट मरसो तोड़ीन जाइन भाजी बनावो, ओके? हो जा। ठीक है? हो जा। हाँ, तमो पाणी वालो। हो जा, पाणी वालो हो। आओ। ले हेड़ो है, वो खूब थाई गई। करा पुगवी 30? अरे पुगी जा, आपणे चार जणा हाँ मम्मी। चार की हाँ, 10 जणा। 10 जणा पामणा भी आज? हाँ। हूँ बात की थी। ओके। मोटू मोटू कापड़ू पड़े में। टाड़ नो मौसम है ते भी गर्मी लागे, मतलब टाड़ खोवा इसकी है। नहीं मम्मी, शायद मैं स्वेटर पहर गयो है तने, जैकेट। बस रेडी? या मरसो वाटी दिलो। पाटा माते मरसो वाटी खावा ते अलग स्वाद। बस गाइस, ये तबड़ी रह गई है, थोड़ी देर तबड़वा दी, असल पाकी जाए, पसे मरसो दड़ा। Mummy, happy new year. Happy new year 1 तारीख को। हाँ, हैप्पी न्यू ईयर આવી ગયું है। ई जो गाइस, पूरो कलर चेंज થઈ ગયો પાજી નો, ये भी થઈ ગઈ પાજી। यू આવી ગયું વાટેલું મરસું, जुई वाटचो तो, और हूँ हूँ वाटचो तो, तमे जुई दीदो है वीडियो में। नी जुई जुवे तो एक परो पासो बैक जाइन जुई दीजो। ते अणे दळ दिए सीधो। थोड़ीक देर तबड़वा दियो, कईस नी दळवो है, पाजी बणी तैयार। कोई तेल नी, कईस नी जुजे, बस आपणे पाजी मरसू, यो जो जो चीज दळ जो क्यों बस। और मैं कह तो कि अगला व्लॉग में मु ज्वार ना रोटा बनावी, ते अणा व्लॉग में नी बनावू, अगला व्लॉग में, ये अणा बाद वाला व्लॉग में बनावी है। फिर कमेंट आवे में पतो है कि सचिन भाई तम कहता था ज्वार ना रोटा बनावो वाला व्लॉग में, ते कह दियो मु एम बात, है ना? ले, कलर बदल गया। ये पाजी बणीन तैयार गाइज। और अणा मोरे आपणे रोटा वोटा तो फटाफट अबार खाई दिया हम। अने अणी पाजी न स्वाद केवो वे, जणे जणे पतो है के ती आपणे कमेंट बॉक्स में जाइन पाळ दीजो। बाकी लाइक करो, फॉलो करो। हाँ, लाइक करो, फॉलो करो और आपणे दोस्तों में शेयर करजो। कमेंट करीन जरूर पाळजो गाइज कि अणी पाजी न स्वाद केवो है। ओके, बाकी वाला बाय बाय।